का अपराधी ल पालथे पोसथे राजनीति? जय जोहार, मैं ओम प्रकाश चंद्राकर हूं अउ आप मन देखत हो अरई तुतारी। सूरजपुर म हेड कांस्टेबल के पत्नी अउ ओकर पुत्री के हत्या के आरोप म गिरफ्तार करे गे आरोपी के कांग्रेस छात्र संगठन यानी एनएसयूआई ले जुड़े होए के पुष्टि हो गे हे। हत्या के आरोप जेकर ऊपर लगे हे, ओला जिला अध्यक्ष के पद ले घलो हटा दे गे हे। अइसन पहली घांव नइ होए हे, जब राजनेता मन के वरदहस्त पाके अइसन अपराधी मन जघन्य ले जघन्य अपराध ल अंजाम दे म नइ चूके। ए घटना के बाद अपराधी अउ राजनीति के एक घांव फेर गठजोड़ आगू आए हे। अइसन गठजोड़ कि ए पहली मामला नो हरे अउ एला आखिरी मामला घलो नइ कहे जा सके। जब तक अपन व्यक्तिगत सुवारथ ह आघू रहिही, लोक परोपकार के भावना ह राजनीति ले दूरिहा होवत रहिही, तब तब अइसन मामला आगू आवत ही रही। राजनीतिक दल मन बर ए हर आज के बेरा म विचार मंथन के हे कि ओमन अपन शाखा संगठन, मूल संगठन के कमान कोन ल सौंपत हे। अइसे मनखे जनसेवा के भावना ल लेके राजनीति म आवत हे या फिर जेन मन अपन गलत बूता ल ढांके के ढाल बनाए खातिर राजनीति म आवत हे। त का ए मान ले जाए कि राजनीति म आपराधिक तत्व मन के अबाध प्रवेश ल रोके जा सकत हे? बिल्कुल नहीं। आज राजनीतिक दल पहली के तुलना म जादा जानकारी ले युक्त हे। दल मन खुदे दावा करथे कि सामान्य ले सामान्य पद म नियुक्ति बर सर्वे के सहारा ले जाथे। छवि ल जांचे परखे जाथे, त फिर अपराधी किसम के लोगन मन राजनीति म कइसे आ जाथे? सवाल इहां यहू उठथे। राजनीतिक संरक्षण पाके कइसे हिंसा के नंगा नाच करथे? कानून व्यवस्था ल धता बता के समाज के दुश्मन बन जथे। राजनीतिक दल मन के कहना रहिथे कि जब तक कोनो ला न्यायालय ह अपराधी घोषित नइ कर दे, तब तक ओला अपराधी मानना उचित नइ हे। सिद्धांत के स्तर म देखबो त उंखर बात उचित हे। फेर बिना ठोके बजाए तो आम आदमी घलो हड़िया ल घलो नइ खरीदे। फेर राजनीतिक दल कइसे अपराधी मन ल अपन संगठन म जगह दे देथे? आज बेरा आ गे हे कि राजनीतिक दल मन ल आत्मचिंतन करे के बेरा आए हे, नहीं ते वोट बैंक के चक्कर म समाज ल कोनो बड़का नुकसान हो जाही। संगे संग सोचे ल पड़ही कि अपन संगठन म कोनो प्रकार ले सुवारथ ले भरे मनखे मन प्रवेश न कर पाए, जेन आगू चल के दल के मुड़ी के पीरा बन जाए।